जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहव। त आज हमन बनात हन चरौटा के भाजी। त चरौटा भाजी ल कोन कोन जानथव संगवारी हो, कोन कोन खाए हा, मोला कमेंट करके जरूर बताहा। त चरौटा भाजी बनाए बर ओला निमेर लेबो, अउ निमेर के ओला हंसिया म नइ काटन संगवारी हो, हाथ म रमंज लेबो अच्छा से। ओखर जब तक अच्छा से पानी नइ छूट जाए तब तक। एला उबाल के घलोक बना सकत हन, लेकिन मोर अम्मा ह एला नइ उबालन हे कहिके कहिस हे। ओह अपन अम्मा मेर ले सीखे हे, अउ मैं ह अपन अम्मा मेर ले सीखत हव। त एला हाथ म हमन रमंज लेबो, अउ रमंजे के बाद उठा लेबो, ओला धो के रख लेबो। त हर भाजी के अपन अलग-अलग स्वाद होथे संगवारी हो। एहू भाजी ह बढ़िया मिठाथे। त अब हमन कढ़ैया चढ़ा ले हन, अउ ओमा डाल दे हन चरोहन पानी। ए चरोहन पानी ह चाउर के पानी ए, चाउर ल धोए हन तेन पानी। अब दार ल धो के घलोक ओइर दे हन। अब काट लेबो हमन पताल अउ मिर्चा ला, त काट के रख लेबो। बने पताल मिर्चा ल डारबो संगवारी हो, त बढ़िया मिठाही। अब काट लिए हन एला, अब डाल देबो एला कढ़ैया म। अब बने चुरेन देबो। त अब एमा डार देबो भाजी ल धो के रखे हन तेन ला। अउ भाजी ल डार के बने खो लेबो अउ बने चुरेन देबो तोप तोप के। त ओमा डाल देबो हमन नून स्वाद अनुसार, एकदम ज्यादा नइ डालना हे, नइ तो फेर खर हो जही भाजी ह, नून ज्यादा हो जही। एक तो वइसे भी ये भाजी ह खर रहिथे। त बने चुरो लेबो हमन, पानी थोड़ा सा कम हो जही तभे नून ला डारिहा, नइ तो फेर नून ह ज्यादा हो जही, पता नइ चलही कतका कन डालना हे। तब डाल दिए हन नमक अउ ओला बने चुरेन देबो अउ चुर लेही, ओखर बाद ओला रिता लेबो अउ बघारे बर कढ़ैया ला फेर चढ़ा देबो। त कढ़ैया गरम हो जही त हम डार लेबो तेल, अउ तेल डारे के बाद लहसुन म बघारबो। त लहसुन के दे देबो फोरन, अउ लहसुन ह ललिया जही त ओमा डार देबो हमन मिर्चा। भाजी ल लहसुन मिर्चा म बघारबे त बढ़िया लगथे हन संगवारी हो। त अब डाल दिए हन ओमा मिर्चा, अउ मिर्चा ह थोड़ा से लाल हो जही, तहाँ ले भाजी ल ओही म झपा देबो। अउ भाजी ल डारते साथ तोप देबो संगवारी हो, ताकि ओखर खुशबू ह मत उड़ाए। त भाजी होगे तैयार। त अब करेला के चटनी पीस लेबो। त करेला के चटनी पीसे बर करेला ल हमन अंगरा म डार देबो, पलपला म भूंज लेबो। एला अंगरा घलोक कहिथन अउ पलपला घलोक कहिथन संगवारी हो। त अब करेला ल ओमा रख के बने तोप देबो अंगरा म। त भाजी तो मोला नइ मिलय खाए ला, तब मोर बर दाल अउ करेला के चटनी बनत हे। त अब चटनी पीसे बर हमन लहसुन, मिर्चा अउ नमक ल पीस लेबो सिलौटी म। अउ ये सिलौटी बहुत पुराना हो गे हे संगवारी हो, पीस पीस के पूरा घिसा के एकदम चिकना हो गे हे, त अच्छा से नइ पिसावय। त अब पीस लेथन हमन चटनी। अउ करेला हमर भूंज के हो गे तैयार। तब करेला रख लेबो सिलौटी म, अउ जेन ज्यादा चटनी हे मिर्चा के, तेला थोड़ा से उठा लेबो, नइ तो चिप्पुर हो जही। अउ ओही म फेर करेला ला पीस लेबो। अउ बीजा ह अभी बिल्कुल मुलायम हे, ज्यादा पोठ नइ हे संगवारी हो, तो अच्छा से पिसा जही। अउ अभी हमर सिलौटी ह थोड़ा चिकना हे, तो ठीक से नइ पिसात हे, तो ओला हमन कुचर लेबो। अउ अच्छा से चिकना के होत ले पीस लेबो। अब पीस के उठा लेबो चटनी ला। त आवा संगवारी हो, भात साग खा लेवा आप मन भी, चरौटा भाजी अउ भात अउ चटनी। अब लाइट गोल हो गे हे संगवारी हो, चिंटू ह रोवत रहिस हे, त ओला खेलाए बर निकाले हे। अउ बाहिर म हमर घर के पेड़ लगे हेवय, आप मन ला दिखाए रहेंव मैं ह गुलमोहर के, त ओ मेर छांव रहिथे, त सब लइका मन बिहान बिहान ले खेले बर आ जाए रहिथे। अउ इमन बोली खेलत हे। बोली। बोली के मैं संग में हूँ माँ। बोली। बोलबे आऊ मैं। बोली। बोलबे मैं। हाँ, हाँ, ऐसे खेलो। बोली। गाना के बोली। बोली। आमलेट ठीक है, चॉकलेट ठीक है, डबल रोटी ठीक है, बिस्कुट ठीक है। आम ठीक, चा ठीक, दा ठीक, पी ठीक। आमलेट ठीक है, चॉकलेट ठीक है, डबल रोटी ठीक है, बिस्कुट। दाल ठीक, चा ठीक, दा ठीक, उल्टा। चंदा टप्पा। चंदा। बोली, बोली, बोली। बोली, बोली दे हम ना। फिर से बोली। बोली। वो दे कुकरी कती। वो दे, वो दे काव काव, वो दे काव। कोन कोन हवा घर म वो? काय काय करत हा? ले दे गोलू बाबू ह मोबाइल लिस हे, मैं सीखत हंव, देखत हंव। ले आ बइठ। काय करत हस? गोलू बाबू ह मोबाइल ले हे मोरो बर। त उही ला देखत हंव खोल के, काय यूट्यूब कथे तेला चलाए सीखत हंव। हाँ। सीख गे? नहीं सीखे हंव, देखत हंव, उही ला सीखहूं कहिके महूं ह खोल के देखत हंव। त छत्तीसगढ़ के बेटी ह छत्तीसगढ़ी म वीडियो बनाए हे। यूट्यूब म? हाँ। अच्छा, संतोषी नाम हे का? हाँ, हाँ। सीजी ब्लॉग बनाथे। हाँ, हमर परिवार के खोलबे त सब आही के बताइन हे, त उसी देखत बैठे हंव। हाँ, महू ह देखथंव हमर परिवार सीजी ब्लॉग ला, बढ़िया ब्लॉग बनाथे छत्तीसगढ़ी म दई, नइ लजावय एको ठिन। छत्तीसगढ़ी म गोठियाथे, हमला तो बाहिर म जाबे त लाज लगथे, कोकरो मेर छत्तीसगढ़ी म गोठिया, हिंदी म गोठियाथन बाहिर म। तब छत्तीसगढ़ के रहिया हे त छत्तीसगढ़ म नइ बोलही त कामा बोलही रे? हाँ, त महू हर देखथंव ओकर वीडियो ला, लाइक सब्सक्राइब सबो करथंव। त मोला तो नइ आवय, मोला अभी तो सीखत हंव। अई देखा, मैं बतात हंव कइसे लाइक सब्सक्राइब करथे तेन ला। त सबले पहिली यूट्यूब म जाबो अउ यूट्यूब म जाए के बाद लिखबो हमर परिवार सीजी ब्लॉग, तहाँ ले वीडियो ह आ जही। अउ वीडियो ह आही त लगा लेबो वीडियो ला, अउ वीडियो के नीचे म चैनल के नाम लिखाए रही अउ लाल रंग म सब्सक्राइब लिखाए रही, त ओ बटन ला दबाबो तहाँ रंग ह बदल जही। अउ सब्सक्राइब एक्के बार बस करे लगही, तहाँ बार बार करे नइ लगे। घंटी के चिन्हा ल दबाबो अउ ऑल लिखाए रही तेन ला दबा देबो, तहाँ ले नवा नवा वीडियो हमन ला मिलत रही। अउ एदे अंगठा के चिन्हा हे ना, तेला दबाबो, तहाँ ले लाइक हो जही। लाइक हर वीडियो म करे लगथे, सब्सक्राइब एके पइत। अउ शेयर करना रही, तीर के निशान ला दबाबो, तहाँ व्हाट्सएप, फेसबुक जेन भी चलाथन, तेन म हमन अपन संगी मन ला, अपन परिवार के मन ला शेयर कर सकत हन। अउ कमेंट करना रही, त वीडियो पसंद आही, त जेन भी तोल बोलना रही, तेन बोल देबे। जेन लिखना रही, तेन, ए देख, मैं नाइस वीडियो लिखत हंव। ए दे, अब एला भेज देहूं, तहाँ ले ओहा पढ़ लिही। त अइसने करे करबे, सीख गे ना? हाँ, हाँ, धीरे धीरे अब अइसने देख देख के अब सीख जाहूं। त का साग रांधे हा? चरौटा भाजी अउ लहसुन मिर्चा के चटनी। हमर छत्तीसगढ़ के चरौटा भाजी ह अच्छा लगथे, 12 महीना में एक बार मिलथे। आई बने तुमन खा डरव, हमन अभी एको साग नइ खाए हन, दई मोला तो रांधे नइ आवय। ओला देवा ना महू ला साग। साग का मांगथस, खा के जाबे। ले बैठ ले, खा के जाबे, चूर गे हे, चरौटा भाजी अउ चटनी पिसा गे हे ओदे। त ले ना, का होही, कहत हस त खा के जाहूं। त आप मन ला भी हमर छत्तीसगढ़ी बोली पसंद आइस होही संगवारी हो, त एक लाइक जरूर कर देहा। आप मन के एक लाइक हमर बर बहुत मायने रखथे। त अब हमन ला देवा विदा संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही दूसर अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।